नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हां स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं छोला पैटिस। हर सिंधीअ जी मनपसंद हूंदी आहे इहा। शाम जे नाश्ते में असां इहा खाइण ॾाढो पसंदि कंदा आहियूं, या त ईअं पैटिस बि ठाहे करे असां घर में खाई सघंदा आहियूं ऐं जल्दी ठही वेंदी आहे। त ठाहिणु शुरू था कयूं छोला पैटिस। छोला ठाहिण लाइ पहिरियों असां हिते हिकिड़ो पैन खयो आहे। इन में असां विझंदासीं 3 चमचा तेल। तेल हल्को जीअं ई गरम थी वेंदो असां हिन में विझंदासीं सभु पहिरियों अखा मसाला। हिते मां विधा आहिनि 2 तेज़पत्ता, 1 दालचीनी जो टुकड़ो, 2 खां 3 लौंग ऐं 3-4 कारा मिर्च विझंदासीं। पहिरियों हिन अखनि मसालनि खे तेल सां सुठी तरह फ्राई कंदासीं। इन ॾाढी सुठी खुशबू ईंदी आहे मसालनि जी। हाणे असां विझंदासीं 1/2 चमचो ज़ीरो। जीरो जीअं ई तेल में सुठी तरह सां फ्राई थियणु चालू थींदो, उन जी ॾाढी सुठी खुशबू ईंदी आहे ज़ीरे जी। पोइ असां हिन में विझंदासीं 1/2 नंढो चमचो हिंग। सभु मसाला हिकु दफ़ो सुठी तरह मिलाए छॾींदासीं। इहे हाणे मसालनि जी ॾाढी सुठी खुशबू अची रही आहे। हिते मां खया आहिनि 2 वॾा बसर, जिन खे मां हीअं सनो सनो कटे रखियो आहे, उहे असां विझंदासीं हिन में। ऐं बसर कॾहिं बि भुञिबो आहे त हमेशह यादि रखिजे कि मीडियम फ्लेम ते ई भुञिजे, जीअं बसर अंदरां बि सुठी तरह सां पचिजे। ऐं हिनखे असांखे हल्को सुनहरो थियणु ॾियणो आहे। फास्ट गैस ते जल्दी बसर जेको ॻाढ़ो थी वेंदो आहे, पर अंदरां कचो रहिजी वेंदो आहे, त उहा टेस्ट न ईंदी आहे भाॼीअ में। हेसो बसर असांजो हल्को सुनहरो थी वियो आहे। हिते मां 3 टमाटा खया आहिनि, जंहिंमें मां 10 खां 12 थूम जूं ॻरियूं ऐं 1 अदरक टुकड़ो ग्राइंड मिक्सर में ईअं पीसे रखियो हुयो, उहो असां हिन में विझंदासीं। हाणे असीं सभु विझंदासीं मसाला। लूणु विझंदासीं स्वाद अनुसार। यादि रखिणो आहे असां छोला बॉइल थियण महिल बि लूणु विझंदा आहियूं, त ग्रेवीअ जे हिसाब सां ई लूणु विझणो आहे। 1/2 नंढो चमचो असां हिन में विझंदासीं हैड। 1 चमचो असां हिन में विझंदासीं ॻाढ़ा मिर्च ऐं 1 वॾो चमचो असां हिन में विझंदासीं धाणा। सभु मसाला मिलाए छॾींदासीं। ऐं 5 खां 7 मिंट असां रखंदासीं। टमाटो जीअं सुठी तरह सिजी बि वञे, भुंजी वञे ऐं तेल बि ज़ाहिर थिए। ॾिसो हाणे असां ढको ॾिसंदासीं। टमाटो बि सुठी तरह सिजी वियो आहे ऐं तेल बि ज़ाहिर थी वियो आहे। हिते मां पा छोला खया आहिनि 250 ग्राम, जिन खे ईअं बॉइल करे रखियो आहे लूणु विझी करे। राति जो पिसाए रखो त छोला ईअं सुठी तरह ॻड़ी वेंदा आहिनि ऐं ॻड़ियल छोला ई वणंदा आहिनि। थोरो बि छोलो कचो हूंदो खाइण में त टेस्ट न ॾींदो। इन करे छोलनि खे सुठी तरह बॉइल करिणो आहे ऐं लूणु विझणो आहे जंहिं महिल असां बॉइल करे रहिया आहियूं। छोलनि खे सुठी तरह मसालनि सां मिलाए छॾींदासीं। हाणे असां हिन में विझंदासीं 1 चमचो छोले मसाला। इहो तव्हां वटि न हुजे त गरम मसालो तव्हां यूज़ था करे सघो पिया। ऐं हिकु दफ़ो वरी मिलाए करे हाणे असां हिन में विझंदासीं 1 चमचो अमचूर जो पाउडर। अमचूर पाउडर न हुजे त तव्हां गिदामिड़ी जो पाणी बि विझी था सघो पिया, उन सां बि थोरी खटास ईंदी आहे छोलनि में। हल्का खटा लॻंदा आहिनि त खाइण में सुठा लॻंदा आहिनि छोला। हाणे असां हिन में विझंदासीं 1 गिलास पाणी। ऐं जेकॾहिं लॻनि तव्हांखे अञा घाटा आहिनि त जेॾी महिल तव्हां पैटिस सां यूज़ कंदा ओॾी महिल तव्हां थोरो पाणी विझी था सघो। हिकु दफ़ो चङी तरह मिलाए असां ढकु रखंदासीं ऐं हिकु टहिको अचणु ॾींदासीं, जीअं सभु मसाला छोलनि में अंदरि ताईं हली वञनि। 5 मिंट खां पोइ ॾिसंदा असांजा इहे छोला हिते तयारु थी विया आहिनि। त हे हिते छोला असांजा तयारु आहिनि। हाणे असीं पैटिस ठाहींदासीं। पैटिस ठाहिण लाइ हिते मां 4 पटाटा खया आहिनि, जिन खे मां हीअं बॉइल कयो हुया ऐं हिकदमि सुठी तरह सां मैश करे छॾियो आहे।
हिनखे सुठी तरह मैश करणो आहे। मैश थियल हूंदो त ई पटाटे जी पैटिस सुठी ठहंदी। हाणे असां हिन में विझंदासीं लूणु स्वाद जे अनुसार। हिते मां 4 ब्रेड जा स्लाइस जेके आहिनि उहे मिक्सर में ग्राइंड करे छॾिया आहिनि। हिनखे ब्रेड क्रम्ब बि चवंदा आहियूं असां। इहे चङी तरह मिलाए छॾींदासीं। हाणे असां हिते आलू जो मसालो हाणे तयारु आहे असांजो। हाणे जेका पैटिस में असांखे भरणी आहे चणनि जी दाल जी असां हिते पैटिस ठाहे रहिया आहियूं। हीअ मां 1 कप खयो आहे चणनि जी दाल, राति जो पिसाए रखियो हुयो ऐं 1 सीटी सिर्फ़ु हणाए करे मां हिनखे बॉइल कयो आहे। बॉइल करण महिल बि असांखे लूणु विझणो आहे, ध्यानु ॾियणो आहे ऐं सो हीअं ॻरियल हुजे पर हिकदमि सफ़ा न ॻड़े की पैटिस में असां भरे न सघूं। दाणो दाणो ईअं ज़ाहिर थियणु खपे। हाणे हिन में विझंदासीं 1/2 चमचो अमचूर जो पाउडर, 1/2 नंढो चमचो गरम मसालो ऐं 1/2 नंढो चमचो असां हिन में विझंदासीं ॻाढ़ो मिर्च। हिकदमि मिलाए छॾींदासीं सभु मसाला चणनि जी दाल सां। हीअ पैटिस में भरण लाइ असांजी चणनि जी दाल हिते तयारु आहे। हिते तव्हां पैटिस ठाहिण लाइ कहिड़ी बि शेप खणी था सघो पिया। हिते मूं वटि पान शेप आहे, उहा मां खई आहे। तव्हां वटि गोल हुजे त गोल बि खणी था सघो। पहिरियों असां हिन जेको कटर आहे इनखे चङी तरह तेल हणी छॾींदासीं जीअं पैटिस चिपके न हिन ते। ऐं हेठां बोर्ड ते बि असां तेल थोरो लॻाईंदासीं। पहिरियों असांखे हेठां आलूअ जो मसालो रखिणो आहे ऐं चङी तरह फैलाइणो आहे। वधीक बि न खणणो आहे छो जो असांखे हिन में हाणे चणनि जी दाल भरणी आहे। ईअं चङी तरह प्रेस कंदासीं जीअं शेप सुठी अचे इहा पान जी। थोरी हिन में विझंदासीं चणनि जी दाल, विच में भरणी आहे चङी तरह, पासनि खां न त उहा पैटिस चङी तरह बंदि न थींदी त फ्राई थियण महिल उहा खुली सघंदी आहे पैटिस। वापसि हाणे थोरो आलूअ जो मसालो खणंदासीं ऐं हिनखे असां पूरी तरह सां बंदि कंदासीं। ऐसो अहिड़ी तरह असांखे चङी तरह कवर करणो आहे। ऐं सुठी तरह ईअं प्रेस कंदासीं जीअं शेप बराबरि निकिरे। हिनखे आहिस्ते आहिस्ते सां कढंदासीं ॿिन्ही हथनि सां प्रेस करे। ऐसो हीअ असांजी पैटिस हिते तयारु आहे। अहिड़ी तरह सां सभु पैटिस पहिरियों तयारु करे छॾींदासीं। ऐं हिते मां 2 ब्रेड स्लाइस खई आहिनि जिनखे ईअं ग्राइंड करे रखियो आहे वापसि। हिनखे असां ईअं सुठी तरह सां मथां कवर कंदासीं ब्रेड क्रम्ब हणी करे त जंहिं महिल इहा तरींदासीं ॿाहिरां सुठी तरह हीअं करक लॻंदी क्रिस्पी। अहिड़ी तरह सभु पैटिस असां ठाहे करे हीअं ब्रेड क्रम्ब सां कोट करे छॾींदासीं। ॾिसो हे पैटिस हीअं मां हिकु तव्हांखे गोल में बि ॾेखारी आहे। जीअं तव्हांखे शेप हुजे उहा शेप तव्हां हिन में तयारु था करे सघो। पैटिस खे तरण लाइ असां हिते थोरो ई तेल खणंदासीं, हिकदमि तेल न खणणो आहे असांखे। ऐं हिकु टाइम ते 3 खां 4 ई पैटिस विझंदासीं, वधीक न। ऐं गैस मीडियम रखंदासीं थोरो। ऐं ईअं खुरपीअ जी मदद सां ईअं सुठी तरह सां हिनखे फेरींदासीं। ॾिसो केॾी सुठी थी लॻे ॿाहिरां करक। इहा ब्रेड क्रम्ब मथां जेका हई आहे उन जे करे ईअं सुठी थी लॻे पई। अहिड़ी तरह असांखे ॿिन्ही पासे सुठी तरह फ्राई करणी आहे पैटिस। हीअं महिमान कोई अचणा हुजनि हीअं पैटिस तव्हां सुठी तरह रखी था सघो ठाहे करे। ओॾी महिल सिर्फ़ु तव्हां ईअं गरम गरम तरियो, ॾाढी सुठी लॻंदी आहे हीअं पैटिस खाइण में बि। ऐं हीअं घुमाईंदे रहणो आहे ॿिन्ही तरफ़नि खां जीअं सुठी तरह सां करक ठहे। ॿाहिरां रखी छॾींदासीं त ॻाढ़ी त थी वेंदी पर करक न रहंदी हूअं।
ॾिसो केॾो सुठो सुनहरो कलर आयो आहे पैटिस जो। हिते हाणे ईअं पैटिस असांजी हिते तयारु थी वई आहे। हिनखे असां ईअं सुठी तरह कढी छॾींदासीं तेल मां। ईअं पासीरो ज़रूरु कजे जीअं वधीक जेको बि ऑयल हुजे एक्स्ट्रा उहो निकिरी वञे, न त उहा पैटिस जेका आहे तेल सां ई पाणी न ते अचे या प्लेट ते त सुठो न लॻंदो आहे। ऐं तव्हां चाहियो त हीअं पैटिस सिर्फ़ु ग्रीन चटनीअ सां सर्व करे था सघो, या त पैटिस ते मथां छोला हणी खटी मिठी चटनी, तिखी चटनी हीअं विझी बसर कटे हीअं पाव सां सर्व था करे सघो छोला पैटिस। त हीअ रेसिपी तव्हां ज़रूरु ट्राए कयो ऐं कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोज़ तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां, तेसिताईं बाय।